साहब अॼुकल्ह असांजी ॻोठ जा हालात सही न आहिनि भाउ। मश्किरन जो ॻोठ थई मश्किरन जो ॻोठ थई मश्किरन जो ॻोठ थई। हेलो आहे त माण्हू बाक़ी कम कुतनि वारो क्यों थे? चाचू हिन वॾो गुनाह कयो आहे। ही असांजे घर में किरी आयो आहे त हिला ॾियण चाचू उसने मेरे को हवाली तूं टोनीअ जे घर में गिरी कुतनि वारो कमु छो कयो? कहिड़ो हिननि गोश्त न देखादो जो तूं हिननि जा थांव चटे वियो आहीं? साहब वफ़ादारी जी त कुतनि जो कमु आहे। असां खानदानी वफ़ादार ऐं आशिक मिज़ाज माण्हू आहियूं। भाभी गोबाजे खे ॾिसो केॾो वफ़ादार आहे। अव्हां जी घरवारी मरी वई आहे, उहो बि ॾिस कीअं थो अव्हां जी कमदारी करे। अहिड़ो वफ़ादार ऐं ईमानदार खानदान आहे असांजो। चाचू एॾो वफ़ादार आहे त पोइ हिनखे घर था वठी वञो। तूं कर मां तो सेठ साहब खे हिन जो कारो करतूत ॿुधायां, रखो शर्त। ठीकु आहे तूं ॿुधाए त पोइ मां वरी तोखे तुंहिंजे रांझे जा तो करतूत ॿुधायां। साहब ही पाउलीअ सां इश्क थो करे। इश्क करणु को गुनाह न कोन्हे। साहब ही पाउलीअ जे घर में घिरियो आहे। पालीअ घर जो दरवाज़ो छो खोलियो? इहो त पौली ॿुधाए सघे थी। त पोइ पालीअ खे वठी अचो। साहब मां वञी पाउली खे वठी अचां। हा वठी अचे हा वठी अची कहिड़ो कूड़ थाणे। पाण मूंखे रांझे कुकड़ जो हिसाब ॾिनो हुई। पार्टी बदलाए वई आहे। सिंध असेंबली जी वॾेरी तूं थी आशा। चिलकिड़ी तूं एॾी बेवफ़ाई कंदी हलड़ी बंदूक कारतूसी मिस थी वेंदो। इहो त मां कॾहिं सोचियो ई न। सोप सीरियल मश्करन जो ॻोठ सीज़न 2 जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।